वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आज हम लोग जा रहे हैं पंचोंग, तो चलिए मिलते हैं नमसाई पर। नमो भगवान यो यो नो तो पाजो बोधा। नमो भगवान यो यो नो तो पाजो बोधा। अन हो सो तो लेंग वा आका हा हें ती मंग सासना हौ ती हम चोम पाय वै ओका। नमो भगवान यो यो नो तो पादो बोधा। नीला पीता लोहिता मेरा पिता लोहिता ओदासा पापा चारा माचेता। Hey,
bán sai tăng ta phố áo Tết bà mà con tăng chôm vầy tăng liều Thơ biển cụ số tu ca nê bán thả chôm kê mà Thơ biển cụ số tu ca nê bán thả chôm kê mà Nhi la bí ta lo hi ta cha na ma ti ta ni la pi ta lo hi ta o da sa pa pa cha ra ma ti ta ga na si la ma va na me ta kru na mu di ta ga na si la ma va na ਤਾਲੋ ਹੀ